बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज की इस वीडियो में दोस्तों मैं आपको फेसबुक मैसेंजर के 5 ऐसे खुफिया राज बताऊंगा जिनको आप यकीनन नहीं जानते होंगे, और ये 5 राज जान लेने के बाद आप अपना फेसबुक का मैसेंजर अच्छी तरह से कंट्रोल कर पाएंगे और मैनेज कर पाएंगे, और आप अपने फेसबुक मैसेंजर को अच्छी तरह से रन कर पाएंगे। तो चलो स्टार्ट कर लेते हैं आज की हमारी ये वीडियो। दोस्तों, नंबर 5 पे जो मैंने आपके लिए सीक्रेट सेटिंग रखी है फेसबुक मैसेंजर के लिए, वो ये है कि अगर आप ये चाहते हैं कि आप किसी एक दोस्त को सीक्रेट मैसेज भेजें, किसी दूसरे बंदे को पता ना चले, या फिर ये कि आप ये चाहते हैं कि आप जब अपने दोस्त को मैसेज सेंड करें तो वो कुछ मिनट के बाद या कुछ सेकंड के बाद ऑटोमेटिकली डिलीट हो जाए, तो चले हम देख लेते हैं कि ये हम सेटिंग कैसे करेंगे। सबसे पहले मैं कोई भी एक दोस्त अपना सेलेक्ट कर लेता हूँ। ज़रा कर मैंने सेलेक्ट कर लिया। ये आपको ऊपर सबसे कोने में नज़र एक आई का बटन नज़र आ रहा है, इस पे आके क्लिक कर दें। नीचे की तरफ आ जाएं। ये देखिए आपको लिखा हुआ नज़र आ रहा है गो टू सीक्रेट कन्वर्सेशन। ये लॉक का आइकन सामने नज़र आ रहा है, इस पे आके क्लिक कर दें। ये देखिए अब मैं अपने दोस्त को सीक्रेटली अपने मैसेज कर सकता हूँ, और कुछ सेकंड के बाद वो ऑटोमेटिक मेरे दोस्त की इनबॉक्स से डिलीट हो जाएंगे। तो इधर आके मैसेज इधर आप टाइप करते हैं, इधर टाइप करें। ये आपको एक आइकन नज़र आ रहा है जो क्लॉक का आइकन बना हुआ है, इस पे आके क्लिक करें। ये देखिए नीचे अगर आप चाहते हैं 5 सेकंड लगा लें कि अगर जब आपका दोस्त आपका मैसेज पढ़ लेगा तो 5 सेकंड के अंदर अंदर वो ऑटोमेटिकली डिलीट हो जाएगा। या कोई भी टाइम ये देख नीचे आके आप लगा सकते हैं कि जब आपका दोस्त आपका मैसेज रीड कर ले उसके कितनी देर बाद आपका मैसेज ऑटोमेटिकली आपके फ्रेंड की इनबॉक्स से डिलीट हो जाए। इसके अलावा दोस्तों नंबर 4 पे जो हमने आपके लिए फेसबुक मैसेंजर की सीक्रेट सेटिंग रखी है वो ये है कि अगर आप चाहते हैं कि आप अपने किसी दोस्त को अपनी लाइव लोकेशन सेंड करें या फिर पिन लोकेशन सेंड करें, अगर आप इस सिटी में रह रहे हैं और कोई दोस्त आपको मिलने आ रहा है या उसको आपका रास्ता नहीं पता, तो आप पिन लोकेशन सेंड कर सकते हैं कि मैं इस जगह पे रहता हूँ, या लाइव भी सेंड कर सकते हैं। तो चलो देखते हैं कि हम लोकेशन कैसे सेंड करेंगे। सबसे पहले कोई एक दोस्त सेलेक्ट कर लेता हूँ। मैंने सेलेक्ट कर लिया। ये आपको लेफ़्ट कॉर्नर पर नीचे 4 डॉट नज़र आ रहे हैं, इधर इन पे आके क्लिक कर दें। इधर आके नीचे लोकेशन पे क्लिक कर दें। ये देखिए अब पिन पे क्लिक कर दें। अगर आप पिन पे लोकेशन सेंड करना चाहते हैं तो इधर आके आप पिन जिधर भी सेट करेंगे वो उस जगह को पिक कर लेगा, और वो लोकेशन जो आपकी राइट लोकेशन है वो आप अपने दोस्त को सेंड कर देंगे तो वो उस लोकेशन पर आसानी से पहुंच पाएगा। लेकिन अगर आप इस पिन लोकेशन के अलावा लाइव लोकेशन सेंड करना चाहते हैं अपने दोस्त को, और वो ये देख पाएगा कि आप इस वक्त लाइव, वो देख सकेगा कि आप इस वक्त फ़िलहाल मौजूदा किस जगह पे हैं। अगर आप किसी दूसरी जगह पर मूव करेंगे तो भी आपके दोस्त को पता चल जाएगा कि अब आप कौन सी जगह पे हैं। तो लाइव लोकेशन सेंड करने के लिए आप ये जहाज़ का बटन आपको नज़र आ रहा है, इस पर क्लिक कर दें तो वो आपकी लाइव लोकेशन पिक कर लेगा। नीचे आपको नज़र आ रहा है शेयर लाइव लोकेशन। आप कितने मिनट के लिए अपनी लाइव लोकेशन शेयर करना चाहते हैं तो आप इधर आके टाइम सेट कर सकते हैं। मैंने फ़िलहाल 16 मिनट्स सेट किए हुए हैं, तो इधर आके आप क्लिक कर देंगे तो आपकी लोकेशन आपके दोस्त को सेंड हो जाएगी। ये देख सकते हैं मेरी लोकेशन मेरे दोस्त को सेंड हो गई। इसके अलावा दोस्तों हमने नंबर 3 पर आपके लिए फेसबुक मैसेंजर की एक ऐसी सेटिंग रखी है। अगर आप चाहते हैं कि आप किसी दोस्त को मैसेज कर रहे हैं लेकिन आप ये चाहते हैं किसी को ये ना पता हो कि आप कौन से फ्रेंड को मैसेज कर रहे हैं, और आपका नाम ऊपर कुछ और शो हो रहा हो लेकिन असल में आपका दोस्त कोई और हो, तो इसके लिए हम देखते हैं कि इसकी कौन सी सेटिंग है। तो सबसे पहले हम कोई भी एक अपने दोस्त सेलेक्ट कर लेते हैं। इधर ऊपर आके आई के बटन पे क्लिक कर दें, नीचे आ जाएं। ये देखें तीसरे नंबर पर आपको लिखा हुआ नज़र आ रहा है निक नेम्स, इस पे क्लिक कर दें। आप जिस दोस्त का नाम चेंज करना चाहेंगे उसकी प्रोफाइल पर क्लिक करने के बाद आप निक नेम पे क्लिक करने के बाद आप इधर आके आप अपने दोस्त का कोई भी नाम रख सकते हैं। तो आप ये दे सकते हैं कि रमीज़ राजा लिखा हुआ है, इधर मैं आके साथ टीवी टाइप कर देता हूँ तो और सेट पे क्लिक कर दें।
یہ دیکھیں اب یہ میرے دوست کا نام ادھر آ کے میں نے چینج کر لیا اور وہ چینج ہو گیا۔ آپ اس طرح اپنے دوست کا نام چینج کر سکتے ہیں اور کسی کو بھی پتہ نہ چلے گا کہ آپ کس دوست کے ساتھ بات کر رہے ہیں۔ اس کے علاوہ دوستوں نمبر 2 پہ جو میں نے آپ کے لیے فیس بک میسنجر کی سیکرٹ سیٹنگ رکھی ہے وہ یہ ہے کہ اگر آپ چاہتے ہیں کہ آپ اپنے دوستوں کو اموجیز میسیج کے ساتھ سینڈ کرتے ہیں۔ اموجیز بیسیکلی ہیں کیا، اکثر لوگوں کو یہ بھی نہیں پتہ، جیسے کہ یہ آپ دیکھ سکتے ہیں کہ فیلنگ والے اموجیز، اسمائل والے اموجیز، ڈفرنٹ طرح کے، دیکھیں فٹ بال کا آ رہا ہے، گاڑی کا آ رہا ہے، بلب کا آ رہا ہے، یہ ہارٹ بنا ہوا آ رہا ہے یا کسی کنٹری کا فلیگ آ رہا ہے۔ اس طرح کے اموجیز آپ اپنے فرینڈ کو میسیج کے دوران سینڈ کر سکتے ہیں۔ تو میں اس کا آپ کو ایک طریقہ بتاؤں گا جس کے ذریعے آپ اگر ایک فرینڈ اسپیسیفک فرینڈ، ایک مخصوص فرینڈ کو آپ چاہتے ہیں کہ صرف یہ اموجی میں سیٹ کر دوں، وہ مجھے ڈھونڈنا نہ پڑے بار بار جا کے سرچ میں، تو میں ادھر سیٹ کر دوں گا تو وہ میرا اموجی سیٹ ہو جائے گا ایک دوست کے لیے۔ تو چلیے دیکھ لیتے ہیں یہ سیٹنگ کریں گے۔ سب سے پہلے آئی کے بٹن پہ کلک کر دیں، نیچے آ کے یہ آپ دیکھ سکتے ہیں دوسرے نمبر پر کلک کریں، یہ ایموجیز آ گئے۔ ادھر آ کے میں ان میں سے کوئی بھی سلیکٹ کر لوں گا تو وہ میرا ایموجی سیٹ ہو جائے گا میرے دوست کی پروفائل پہ، اور میں جب بھی اسے میسیج کروں اور میں وہ ایموجی لگانا چاہوں تو وہ میں لگا سکتا ہوں آسانی کے ساتھ بغیر سرچ کی۔ یہ دیکھیں میں نے ہارٹ کا سلیکٹ کر لیا، نیچے رائٹ کارنر میں آپ کو نظر آ رہا ہے میرے ہارٹ کا نشان جو میں نے ایموجی کے لیے سلیکٹ کر لیا ہے۔ اسی طرح آپ بھی سلیکٹ کر سکتے ہیں اور بنا سرچ کیے آپ یہیں سے ہی میسیج اسے کر سکتے ہیں۔ یہ دیکھیں میں نے کر دیا۔ اور دوستو آج کی نمبر 1 سیکرٹ سیٹنگ جو میں نے آپ کے لیے فیس بک میسنجر کی رکھی ہے وہ یہ ہے کہ اگر آپ چاہتے ہیں کہ آپ ایک ہی میسنجر پہ رہتے ہوئے اپنے مختلف فیس بک اکاؤنٹ کو ایک ہی میسنجر میں اوپن کر سکیں تو وہ آپ کیسے کر سکتے ہیں، تو چلو دیکھتے ہیں اس کی سیٹنگ۔ سب سے پہلے اپنی پروفائل پکچر پہ کلک کر لیں، ادھر آ کے آپ کو بہت زیادہ آپشن نظر آئیں گے اور آپ نیچے کی طرف جائیں، یہ دیکھیے آپ کو نیچے لکھا ہوا نظر آ رہا ہے سوئچ اکاؤنٹ، اس پہ کلک کر دیں۔ ادھر آ کے نیچے سب سے آپ کو لکھا ہوا نظر آ رہا ہے ایڈ اکاؤنٹ، اس پہ کلک کر دیں۔ ادھر آ کے یا تو آپ اپنا ای میل ایڈریس دیں جو پھر آپ اپنا فون نمبر ایڈ کر سکتے ہیں جس پر آپ نے اپنی فیس بک آئی ڈی بنائی اور نیچے پاسورڈ لگا دیں، اور ادھر آ کے ایڈ پہ کلک کر دیں گے تو آپ کی دوسری فیس بک آئی ڈی ایڈ ہو جائے گی، اور جب بھی آپ چاہیں گے اس کو آن کر لیں گے، اور جب آپ چاہیں گے دوسری اپنی فیس بک میسنجر آئی ڈی آن کر پائیں گے۔ تو یہ تھی آج کی ہماری فیس بک میسنجر کے حوالے سے 5 سیکرٹ سیٹنگ۔ امید ہے آپ کو ضرور پسند آئی ہوں گی۔ اس ویڈیو کو لائک ضرور کر دیں اور ساتھ دوستوں کو شیئر کر دیں اور میرے چینل کو سبسکرائب کر لیں۔ شکریہ۔